अस्सलाम वालेकुम दोस्तों, इनसाइड पे मौज़म फ़खर में खुश आमदीद। तहरीक अदम एतमाद के लिए पहला मोर्चा कौन होगा? चौधरियों ने इस बात का इशारा देकर अपने लिए अपनी नीम रजामंदी का भी उन्होंने एक हल्का सा ये इशारा दिया है कि जनाब अगर आप हमारे मशवरे पर चलेंगे, हमारी लाइन पर अमल करेंगे और हमारे मशवरे के मुताबिक पहले मोर्चे पर अटैक करेंगे तो मुमकिन तौर पर हम आपके साथ इस मिशन के अंदर शरीक हो सकते हैं। और इसके साथ साथ उन्होंने इस बात का भी एतराफ़ कर लिया कि जो है आसिफ अली जरदारी साहब, जिनकी चंद रोज़ पहले चौधरी बरादरान के साथ मुलाकात हुई थी, इस मुलाकात के अंदर किसी न किसी मामले पर चौधरियों का आसिफ जरदारी साहब के साथ इत्तफाक हो गया था। और इस मामले का इजहार उन्होंने इन अल्फाज में किया कि आसिफ अली जरदारी साहब के साथ हमारी जो मरासम हैं वो बहुत ही अच्छे हैं और उनके साथ जिस मामले पर इत्तफाक हुआ था हम उस मामले पर, उस बात पर अभी तक कायम हैं। और मौलाना साहब के साथ जो चौधरी बरादरान की मुलाकात हुई, इस मुलाकात के अंदर जहाँ पर दीगर बातें भी हुई, वहाँ पर दिलचस्प तौर पर मौलाना फजलुर रहमान ने अपनी अमानत की वापसी का भी तकाजा कर दिया। और वो वापसी का जिस अमानत को अब लौटाने की बात की है, अब देखना यह है कि चौधरी बरादरान क्या उस अमानत को अब लौटाने की पोजीशन में हैं। आसिफ अली जरदारी साहब के साथ जो उनकी मुलाकात हुई उसके अंदर किस चीज़ पर इत्तफाक पाया गया, और जो चौधरी बरादरान हैं उन्होंने जो मशवरा दिया है अपोजिशन क़यादत को कि जनाब आप अपने लिए ये जो मोर्चा आपने इस वक्त सेलेक्ट किया है पहले हमले के लिए, वो अपने टारगेट को थोड़ा सा बदलें और एक और टारगेट, एक और जगह पर अपना मोर्चा लगाएं और वहाँ पर उसको टारगेट करें। तो क्या अब अपोजिशन इस नतीजे पर पहुंचेगी कि वो चौधरी बरादरान के जो दिया गया टारगेट है उसको अपना पहला निशाना बनाएं और यकीनी तौर पर जब वो चौधरियों के कहने पर चलेंगे तो फिर चौधरी भी उनके साथ चलने पर मजबूर होंगे इखलाकी तौर पर। क्या ये वाइएबल सिचुएशंस हैं और क्या इस वक्त जो पॉलिटिकल जो गर्मा गर्मी बन रही है, इस सारी गर्मा गर्मी के अंदर हुकूमत एक खामोश तमाशाई का किरदार अदा करेगी? इन तमाम सवालात का हम जायज़ा लेंगे, लेकिन उससे पहले एक वाक़या है जो रूनुमा हुआ है कल मियाँ चन्नू के अंदर, जहाँ पर एक शख्स को तौहीन मज़हब के इल्ज़ाम में उसको लिंचिंग की गई, मोबाइल लिंचिंग की गई उसकी, और मॉब लिंचिंग की गई और उसके नतीजे में वो जान से चला गया। अब वो वाक़या गलत है, दुरुस्त है, कतई नज़र इसके ये बात तो तय है कि हजूम को किसी भी शख्स की ज़िंदगी और मौत के फ़ैसले का इख्तियार नहीं दिया जा सकता, क्योंकि अगर ये इख्तियार इस तरीके से सरेआम बांटना शुरू कर दिए जाएं तो फिर मुआशरा कायम नहीं रह सकता। और मुआशरे को कायम रखने के लिए इस बात पर अमल होना बहुत ज़्यादा ज़रूरी है कि कानून पर अमल दरामद होगा। और इनफैक्ट जब मॉब लिंचिंग होती है तो वो कानून और अदालती निज़ाम के ऊपर, हमारे निज़ाम इंसाफ के ऊपर एक अदम एतमाद भी उसका इजहार है कि ऐसे मुकदमात अगर अदालतों में जाते हैं तो वहाँ पर दीगर मुकदमात की तरह ये भी तवील अरसे तक ज़ेरे इल्तवा रहते हैं और उनका फ़ैसला नहीं होता। और यकीनी तौर पर ये तमाम पहलू ऐसे हैं जिस पर गौर होना चाहिए। फवाद चौधरी साहब, आप उनके साथ सियासी इख्तलाफ कर सकते हैं, लेकिन बहुत सारे मौज़ूआत ऐसे हैं, बहुत सारे जो मामलात हैं वो ऐसे हैं जहाँ पर उनकी राय बड़ी क्रिस्टल क्लियर भी होती है और वो इनफैक्ट हुकूमत में रहकर जिन चीज़ों की डिपिक्शन कर रहे होते हैं, जिस तरफ इशारा दे रहे होते हैं, वो भी बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है। उनका एक ट्वीट आपको इस वाक़े के ऊपर दिखाता हूँ जिस वक्त आप अपनी स्क्रीन पर देख रहे हैं। वो ये कहते हैं, मैंने बारहा अपने निज़ाम तालीम में तबाहकुन शिद्दत पसंदी की तरफ तवज्जो दिलाई है। सियालकोट और मियाँ चन्नू जैसे वाक़यात अशरों से नाफिस तालीमी निज़ाम का हासिल हैं। यह मसला कानून के निफाज का भी है और समाज की तनज़्ज़ुली का भी। स्कूल, थाना और मेंबर, अगर इन तीन की इस्लाह ना हुई तो बड़ी तबाही के लिए तैयार रहें। और यकीनी तौर पर ये जो तबाही है इस वक्त वो हमारे दरवाज़ों के ऊपर दस्तक दे रही है और हम शुतुरमुर्ग की तरह रेत में गर्दन दबाए बैठे हैं कि जनाब हमारे इर्द गिर्द सुकून है। और हमें सिर्फ उस वक्त इस बात का अंदाज़ा होगा जब ये आग हमारे दरवाज़ों तक पहुंचेगी और शायद उस वक्त हमारे पास बचाव का कोई रास्ता नहीं होगा। और इनफैक्ट ये जो अदम बर्दाश्त है इस वक्त हमारी सोसाइटी के अंदर, ये
انفیکٹ بہت بڑا خطرہ ہے، کیونکہ اگر ہم سیاسی میدان میں دیکھیں اور ٹاپ سے لے کر باٹم تک ہمیں ہر جگہ پر عدم برداشت کا ہی ایک لیول نظر آتا ہے۔ اور یقینی طور پر یہ جو تمام لوگ میاں چنو میں تھے، سیال کوٹ میں تھے، وہ جو مشال کا واقعہ تھا بنو کا پشاور یونیورسٹی کا، آپ جس مرضی جگہ پر دیکھ لیں وہاں پر آپ کو ایک جیسی ہی واقعات کی کڑیاں ایک دوسرے سے ملتی ہوئی نظر آتی ہیں۔ اور یہ جو عدم برداشت ہے اس کا تدارک ہونا بہت زیادہ ضروری ہے، لیکن پھر وہی سوال ہے کہ پہل کون کرے گا؟ جب ہمارا وزیر اعظم پاکستان کا اہم ترین آئینی منصب پر فائز شخصیت جب اس بات کا اظہار کرے گی کہ وہ قائد حزب اختلاف سے ہاتھ ملانے کا روادار نہیں، اس کو سلام کرنے کا روادار نہیں، یا اس کے سلام کا جواب دینے کا روادار نہیں، تو پھر برداشت کہاں سے پیدا ہوگی؟ اور اس کی کے نتیجے میں ہم نے اگر گزشتہ چند دنوں کے اندر ہونے والے جو ٹویٹر ٹرینڈز ہیں، چاہے وہ غریدہ فاروقی کے حوالے سے ہے، چاہے وہ مراد سعید کے حوالے سے ہے، چاہے وہ محسن بیگ صاحب کے حوالے سے ہے، افتخار احمد، جس مرضی شخصیت کے حوالے سے آپ دیکھیں، ہمیں ہر جگہ پر عدم برداشت ہی نظر آتی ہے۔ اور اس عدم برداشت کے خاتمے کے لیے جن 3 جگہوں کا تعین کیا ہے فواد چودھری صاحب نے، یعنی سکول، تھانہ اور ممبر، تو اس کے ساتھ ساتھ اگر وہ اشرافیہ اور خاص طور پر سیاسی اشرافیہ، پولیٹیکل اشرافیہ کو بھی اس میں شامل کریں تو شاید ہم اس عدم برداشت کے کلچر سے دور ہو سکیں۔ اور یہی وہ عدم برداشت کا کلچر ہے ہمارے پولیٹیکل سسٹم کے اندر بھی، جہاں پر لوگ ایک دوسرے کے ساتھ گفتگو کرنے سے بھی کتراتے ہیں۔ آج ضرورت پیش آئی شہباز شریف صاحب کو تو وہ چلے گئے چودھری برادران سے ملنے کے لیے، اور دلچسپ بات یہ ہے کہ ان کی یہ جو ملاقات ہے یہ بھی تقریباً 14-15 برس کے بعد ہو رہی ہے، اور یہ جو ملاقات ہے بنیادی طور پر اس بات کا اظہار ہے کہ یہاں پر بھی ایک انتہا پسندانہ کیفیت طاری تھی۔ 14 سال پہلے، یعنی آخری ملاقات 2009 میں ہوئی تھی، جب میاں شہباز شریف صاحب چودھری برادران سے ان کی والدہ کے انتقال پر تعزیت کے لیے زورلائی پیلس گئے تھے، اور آج 14 برس کے بعد وہ پی ڈی ایم کے فیصلے، یعنی عمران خان صاحب کی حکومت کو رخصت کرنے کے لیے، تحریک عدم اعتماد پر ان کو قائل کرنے کے لیے جب وہاں پر پہنچے، تو اب معاملہ یہی ہے نا کہ عدم برداشتی 14 سال میں ایک دوسرے کے ساتھ سلام دعا نہیں کی، ایک دوسرے کی طرف ہاتھ نہیں بڑھایا، ایک دوسرے کی خیر خیریت معلوم نہیں کی، نہ سوشلی نہ مورلی، حالانکہ یہ پہلے بھی ایک ساتھ ہی موجود تھے، لیکن کہنے کا مطلب یہ ہے کہ اب ان چیزوں سے آگے بڑھنا چاہیے، سیاسی اختلاف کو سیاسی اختلاف تک محدود رہنا چاہیے، اس کو ذاتی زندگیوں کے اوپر اثر انداز نہیں ہونا چاہیے، چاہے وہ پرائم منسٹر عمران خان کی ذاتی زندگی ہے، چاہے وہ شہباز شریف صاحب کی ذاتی زندگی ہے، چاہے وہ پرویز الہی صاحب کی ذاتی زندگی ہے، چاہے وہ آصف علی زرداری صاحب کی ذاتی زندگی ہے، اس کے اوپر اب ہمیں سنجیدگی سے بیٹھ کر غور کرنا چاہیے، اور اپنے لیے کوئی نئی جو فکری جو اصلاح ہے اب وہ کرنی چاہیے، اور اس فکری اصلاح کے بغیر اب آگے بڑھنا یقینی طور پر ممکن نہیں ہوگا۔ خیر، بات کرتے ہیں ملاقاتوں کی، کیونکہ یہ ملاقاتوں کا سیزن ہے، اور شہباز صاحب نے ان فیکٹ جو سوالات اٹھائے تھے مولانا فضل الرحمان صاحب کے ساتھ ملاقات میں چودھری برادران نے، انہوں نے ان کا جواب دینا تھا، اور ان کو جواب دینے کا مطلب یہ ہے کہ انہوں نے ان فیکٹ وہ تمام منصوبہ جو نواز شریف صاحب، آصف علی زرداری صاحب اور شہباز شریف صاحب کے درمیان ہے، اس منصوبے کو تفصیل کے ساتھ چودھری برادران کو آگاہ کرنا پڑے گا، کیونکہ سوال بھی بنیادی نوعیت کے تھے کہ جناب آپ تحریک عدم اعتماد لے کر آ تو رہے ہیں، لیکن اس کے بعد کیا ہوگا، یعنی وٹ نیکسٹ۔ یہ وہی سوال ہے جو کل کے میں نے اپنے ویلاگ کے اندر آپ کے سامنے رکھا تھا کہ آپ کو حکومتی اتحادیوں کو اپنے ساتھ ملا تو لے، لیکن آن وچ ٹرمز اینڈ کنڈیشنز، کن شرائط پر آپ ان کو اپنے ساتھ ملائیں گے؟ کہ جناب ہم حکومت ختم کر دیں گے، اس کے بعد نئے الیکشن ہوں گے، تو کہ جناب نئے الیکشن تو سانوں کی فائدہ اسی تو دہی نہ روٹی کھانی ہے، ہمارے تو 2 حلقے ہیں، 4 حلقے ہیں، ہم نے تو انہی حلقوں کی پالیٹکس کرنی ہے، تو اس کا تو ان کو کوئی فائدہ نہیں۔ ہاں، البتہ وہ حکومت کے ساتھ رہتے ہیں، آئندہ آنے والے بجٹ کے اندر فنڈز وافر مقدار میں اگر جاری ہوتے ہیں تو پھر وہ تو اپنی سیٹوں کو سیکیور کریں گے۔ یہ جو وٹ نیکسٹ ہے، اس کا جائزہ لینا انفیکٹ بہت زیادہ ضروری تھا، اور شہباز شریف صاحب نے اسی وٹ نیکسٹ کا جواب دینا تھا چودھری پرویز الہی کو اور چودھری شجاعت حسین کو کہ تحریک عدم اعتماد کامیاب ہو جائے گی، وزیر اعظم ہوگا تو کون ہوگا، نیا سیٹ اپ بنے گا تو کیسا ہوگا، عام انتخابات ہوں گے تو کیا ہوگا، عام انتخابات کے اندر اس مرتبہ گڈی کس کی چڑھے گی، اور کیا جب آپ اپنے لیے کچھ اور چیزوں کو طے کریں گے کسی اور کے ساتھ تو سانوں بھی یاد رکھنا، سانوں بھول نہ جانا، اس قسم کی چیزیں تو چلیں گی نا۔ اور یہی وہ معاملات تھے جس کے اوپر
पर ज़िक्र खैर हुआ। अलबत्ता मौलाना फजलुर रहमान के साथ जो मुलाकात हुई है चौधरी बरादरान की, वो बहुत ज़्यादा इंपॉर्टेंस की हामिल है, क्योंकि इस मुलाकात के अंदर चौधरी बरादरान ने इनफैक्ट अपना जो एक मीडिया पर आने वाला मौक़िफ़ था उससे ज़रा थोड़ी सी लचक भी दिखाई है और नीम रज़ामंदी का इजहार भी किया है, ये कहकर के आपको अपना मोर्चा बदलना होगा, क्योंकि अगर आप अपना मोर्चा नहीं बदलेंगे तो फिर नाकामी की सूरत में आपका जो इसका ड्रॉप डाउन इफ़ेक्ट्स होंगे, जो इसके आफ्टर शॉक्स होंगे, वो अपोजिशन के लिए भुगतना बहुत ज़्यादा मुश्किल हो जाएगा और इमरान खान और ज़्यादा ताकतवर हो जाएंगे। इस हद तक तो चौधरी बरादरान की बात में वज़न भी हो सकता है, लेकिन यकीनी तौर पर अगर इस वक्त अपोजिशन मैदान अमल में आई है तो कुछ सोच समझ के आए होंगे, उन्होंने कुछ अपना इस वाले से ग्राउंड वर्क मुकम्मल किया होगा और चौधरियों की भी अपनी पोजीशन से वापस आने का मतलब ये है कि वो भी अब इस बात को थोड़ा सा सीरियसली ले रहे हैं कि जनाब अब अपोजिशन थोड़ी सी संजीदा नज़र आ रही है इस सारे मामलों पर। जो मौलाना साहब के साथ मुलाकात हुई, इस मुलाकात के अंदर चौधरी बरादरान ने मशवरा दिया मौलाना फजलुर रहमान को और अपोजिशन की दीगर क़यादत को कि आपको अपना टारगेट बदलना चाहिए और दो ऑप्शंस हैं, इन दो ऑप्शंस में से किसी एक ऑप्शन पर आपको सबसे पहले अमल दरामद करना चाहिए, यानी या तो आप चीफ मिनिस्टर पंजाब सरदार उस्मान बुज़दार के ख़िलाफ़ तहरीक अदम एतमाद लेके आएँ या फिर स्पीकर नेशनल असम्बली असद कैसर के ख़िलाफ़ तहरीक अदम एतमाद लेके आएँ। और इन दोनों सूरतों में कामयाबी की सूरत में आपके पास अगला मोर्चा फ़तह करने की एक इखलाकी क़ुव्वत भी हासिल हो जाएगी और इसके साथ साथ इमरान खान साहब की मरकज़ी हुकूमत के ऊपर भी बहुत ज़्यादा दबाव आ जाएगा और ऐसी सूरत में आपके लिए अपने लिए मज़ीद कामयाबी हासिल करना मुश्किल हो जाएगा। और इसके साथ साथ अगर ये तहरीक अदम एतमाद स्पीकर नेशनल असम्बली के ख़िलाफ़ या उस्मान बुज़दार के ख़िलाफ़ नाकाम भी हो जाती है, तब भी अपोजिशन के पास इस बात का इम्कान मौजूद रहेगा कि वो एक फ़ाइनल राउंड खेल सकती है इमरान खान के ख़िलाफ़। और अगर चौधरी बरादरान ने यह मशवरा दिया है मौलाना फजलुर रहमान को, तो इसके पीछे कुछ ना कुछ लॉजिक्स तो होंगी। और अगर उस्मान बुज़दार को हटाना है तो उसके नतीजे में किसी न किसी को मरकज़ी हुकूमत गिराने तक चीफ़ मिनिस्टर तो बनना है, और चीफ़ मिनिस्टर अगर कोई बनेगा तो उसके बाद यकीनी तौर पर वो जो 2-3 महीने के अंदर अंदर वो जो फ़ंड्स वाला मामला मैंने आपके साथ जिसका जिक्र किया था, वो अपने अपने जो 5-7 हलके हैं वहाँ पर उन फ़ंड्स को अच्छे तरीके से यूटिलाइज़ भी कर सकता है। और इसके साथ साथ मुस्लिम लीग नून के लिए और पीपल्स पार्टी के लिए भी कुछ यहाँ पर उनके भी चंद हलकों के अंदर कुछ उनका भी मुँह मत्था निकल सकता है। तो ये एक ऑप्शन है और उस ऑप्शन का इजहार भी किया चौधरी परवेज़ इलाही साहब ने। और इसके साथ साथ आसिफ अली जरदारी साहब के साथ जो मुलाकात के अंदर तय पाने वाले अमूर थे उसकी तरफ भी इशारा दिया उन्होंने कि आसिफ अली जरदारी साहब आए सन, उन्होंने गलबात कर ली है, उन्होंने कुछ चीज़ों के बारे में हमें बता दिया है। और इसके साथ साथ जो आसिफ अली जरदारी साहब के साथ मुलाकात के अंदर मामला तय पाए थे, चौधरी परवेज़ इलाही साहब ने वाज़ेह तौर पर यह बात कही कि मौलाना साहब को कि आसिफ अली जरदारी साहब के साथ मुलाकात के अंदर जो मामला तय पाए थे हम अभी तक उन मामलात पर कायम हैं। और चौधरी शुजात हुसैन ने फजलुर रहमान साहब से कहा कि आप चूँकि आ गए हैं हमारे घर, लिहाजा हम आपको मायूस नहीं करेंगे, हम इस सारी सूरत हाल को जैसे जैसे ये सूरत हाल आगे बढ़ती जा रही है आप हमें कुछ दिन का वक्त दें और हम जल्द ही आपके पास अपनी पार्टी में मुशावरत करके आपके पास वापस आएंगे और फिर आपको आगाह करेंगे कि क्या करना चाहिए, किस तरह करना चाहिए और आगे की सूरत हाल बढ़ सकती है। अलबत्ता जो शहबाज शरीफ साहब की मुलाकात है और शहबाज शरीफ साहब की मुलाकात भी बहुत ज़्यादा इम्पॉर्टेंट है, क्योंकि इस मुलाकात के अंदर शहबाज शरीफ साहब ने इनफैक्ट वो तमाम चीज़ें खोल दी हैं जो चौधरियों को रिक्वायर्ड थी। जो उन्होंने सवाल पूछे थे मौलाना फजलुर रहमान साहब से कि जनाब तहरीक अदम एतमाद के बाद सेटअप क्या होगा, किसके पास क्या ज़िम्मेदारी होगी, किस तरीके से हुकूमती निज़ाम आगे चलेगा, कब तक ये सेटअप चलेगा, इसके नतीजे में जो आम इंतखाबात होंगे उसके अंदर हमें किस तरह मिलकर काम करना है, अलग अलग काम करना है, एक मुश्तरका क़ुव्वत के तौर पर आगे बढ़ना है और बाकी जगहों पर भी अगर आपकी सीटी सेट है तो फिर आगे हमारा भी उसके अंदर कौन सा हिस्सा होगा, जहांगीर तरीन साहब का रोल क्या होगा। बड़े इंपॉर्टेंट बातें हुई हैं और ये तमाम चीज़ों को अब खोल के रखने का वक्त आ गया है, क्योंकि जहांगीर तरीन साहब के साथ भी चौधरी बरादरान की मुलाकात अगले चंद रोज़ में मुतवक्के है और इसके साथ साथ शहबाज शरीफ साहब के साथ भी मुलाकात मुतवक्के है। और इन मुलाकातों के बाद शहबाज शरीफ साहब का ये कहना है
کہ انہوں نے آج ایک انٹرویو بھی دیا ہے جو دنیا اخبار میں شائع ہوا ہے، سلمان غنی صاحب کو انہوں نے انٹرویو دیا ہے، اس کے اندر ان کا یہ کہنا ہے واشگاف الفاظ میں کہ ہم حتمی مشاورتی عمل میں ہیں، اور اس حتمی مشاورتی عمل میں جو حکومتی اتحادی جماعتیں ہیں ان سے بھی رابطے کیے گئے ہیں، اور ہم نے اپنی اتمام حجت پوری کر لی ہے، اور اب اس کے بعد تحریک عدم اعتماد بہت جلد پیش کر دی جائے گی۔ اور جب ان سے پوچھا گیا کہ حکومت بہت چاہتی ہے آپ کو جیل بھجوانا اور کیا اس سے کچھ ایفیکٹس آئیں گے، تو شہباز شریف صاحب کا یہ کہنا تھا کہ مجھے جیل بھی بھیج دیں تب بھی تحریک عدم اعتماد نہیں رکنے والی، یہ معاملات اب آگے بڑھیں گے۔ اب دیکھنا یہ ہے کہ چودھری برادران سے مشاورت کے بعد مولانا فضل الرحمان نے جو بریف کیا شہباز شریف صاحب کو، پھر شہباز شریف صاحب نے اس پر جو اپنی اللہ عمل بنایا ہے وہ اب کس حد تک کارگر ہوگا، چودھری پرویز الہی کے مشوروں پر کیا غور کیا جائے گا، اور کیا اپوزیشن اپنے ٹارگٹ میں تبدیلی پر رضامند ہوگی، اس کا بھی بہت جلد یہ جو دھند ہے اس حوالے سے بہت جلد چھٹ جائے گی، اور چیزیں اگلے 2-4 دن کے اندر بہت زیادہ کلیئرٹی کے ساتھ ہمارے سامنے آ جائیں گی۔ اپنی رائے کا ضرور اظہار کیجیے گا۔ آپ کا بہت شکریہ۔ اللہ حافظ۔